श्री अनंत चतुर्दशी स्तोत्रम्। शान्ताकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वाधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभांगं लक्ष्मीकान्तं कमलनयनं योगिभिर्ध्यानगम्यं वन्दे विष्णुं भवभयहरं सर्वलोकैकनाथं। येनेदं जगदखिलं धृतं विधात्रा विश्वं यञ्जठरगतं युगान्तकाले यो वेदानवतितमेत्यमत्स्वरूपं तं देवं शरणमहं गतोऽस्म्यनन्तं। यो लोकान् सृजदनाद्यनन्तरूपो विश्वात्मा विगततमोरजोभिरीड्यः धृत्वैमां कमठवपुमेहिं सृजन्तं तं देवं शरणमहं गतोऽस्म्यनन्तं। यः पृथिवीमसुरभयाद्रसातलस्था मुद्धर्तुं खुरनिकरक्षतासुरौघः वाराहिं तनुमभजत्रयीनिवासस्तं देवं शरणमहं गतोऽस्म्यनन्तं। हैरण्यं कुलिसदृढं पुरानखाग्रैर्वक्षुयः सवदि विदारययाश्चकार प्रह्लादप्रियहितनिर्कृन्नृसिंहरूपस्तं देवं शरणमहं गतोऽस्म्यनन्तं। स्वरलोकस्थितिकरणायुधरित्री त्रेधा विक्रम्यमया चतासुरेशं भूत्वा वामनतनुरीश्वरं सुराणां तं देवं शरणमहं गतोऽस्म्यनन्तं। यः छत्रं निहितपरस्वधीन सर्वं छित्त्वा तत्सतजलेन कर्मपित्र्यं चक्रे विक्रमविभवैकसम्पडीड्यस्तं देवं शरणमहं गतोऽस्म्यनन्तं। यो लोकत्रयवनवहिनीमीश्वराणां मीशानो दशवरदनं व्रणे निहन्तुं रामो दाशरथेरभूदुदारवीर्यस्तं देवं शरणमहं गतोऽस्म्यनन्तं। यः पृथिवीमसुरभरार्तिभङ्गुरार्ता मुद्धर्तुं मुसलहलायुधो बभूव कालन्दीकर्षणदर्शितार्तिवीर्यस्तं देवं शरणमहं गतोऽस्म्यनन्तं। श्री अनन्तकृष्ण वरदराजाष्टकम्। श्रीभूमिनीला परिसेव्यमान मनन्तकृष्णं वरदाख्यविष्णुं अघोगविध्वंसकरं जनानाम् अघं हरेशं प्रभजे सदाहं तिष्ठन् स्वधिष्णे परितो विपश्यन् आनन्दयन् स्वानभिराममूर्त्या योगं हरग्राम जनान् पुनीते अनन्तकृष्णं वरदेशमीडे भक्तान् जनान् पालन दक्षमेकं विभुं श्रियाश्लेष्य तनुं महान्तं सुपर्णपक्षो परिरोचमान मनन्तकृष्णं वरदेशमीडे सूर्यस्य कान्त्या सदिशे विराजत् रत्ने समालङ्कृतवेशभूषं तमो विनाशाय मुहुर्मुहुस्त्वा मनन्तकृष्णं वरदेशमीडे अनन्तसंसारसमुद्रतार नैकायितं श्रीपतिमाननाब्जम् अनन्तभक्ते परिदृश्यमान मनन्तकृष्णं वरदेशमीडे नमन्ति देवा सततं यमेव किरीटिनं गदिनं चक्रीडं तं वैखानसैः सुरभिरचन्तयन्तो
मनन्तकृष्णं वरदेशमीडे तनूति देवः कृपया वरान्यो चिरायुषाम्भूतिमनन्तसिद्धिदां तां देवदेवं वरदानदक्ष मनन्तकृष्णं वरदेशमीडे कृष्णं नमस्कृत्य महामुनीन्द्र स्वानन्दतुष्टा विगतान्यवाचः तां स्वानुभूत्यै भवपाद्मवन्द्य मनन्तकृष्णं वरदेशमीडे अनन्तकृष्णस्य कृपावलोका दघं हरग्रामजदीक्षते न सुसूक्तिमालां रचितां मनोज्ञा गृह्णातु देवो वरदेश विष्णुः। श्री अनंत पद्मनाभ मंगल स्तोत्रम्। श्रियः कांताय कल्याण निधये निधयेऽर्थिनां श्री शेष सायिने नन्त पद्मनाभाय मंगलम्। शानन्दूरपुरी भाग्य भव्य रूपाय विष्णवे आनंद सिंधवे नन्त पद्मनाभाय मंगलम्। हेमकूट विमानान्तः भ्राजमानाय हारिणे हरिलक्ष्मी समेताय पद्मनाभाय मंगलम्। श्रीवैकुंठ विरक्ताय संघतीर्थाम्बुधे तटे रमया रममाणाय पद्मनाभाय मंगलम्। अशेष चिच्चिद वस्तु शेषिणे शेषसायिने अशेष दायिने नन्त पद्मनाभाय मंगलम्। यत्पदं परमं सेव्यं सदा पश्यन्ति सूरयः सेनापति मुखास्तस्मै पद्मनाभाय मंगलम्। चतुर्मुखेश्वर मुखे पुत्रपौत्रादिशालिने समस्त परिवाराय पद्मनाभाय मंगलम्। दिवाकरयति ईशान योगहृत् पद्मभानवे परस्मै ब्रह्मणे नन्त पद्मनाभाय मंगलम्। परांकुश प्रबन्धोक्ति प्रथिताय परमात्मने पूर्णाय महते नन्त पद्मनाभाय मंगलम्। वंचि भूवशिरोरत्न रश्मि नीराजितांघ्रये वाञ्छिताखिलदायास्तु पद्मनाभाय मंगलम्। सर्वावयव सौन्दर्य सौवर्ण सुषमाजुषे सदा सम्मोहनायास्तु पद्मनाभाय मंगलम्। योगेश्वराय कृष्णाय नरसिंहाय योगिने योगमुद्राभिरामाय पद्मनाभाय मंगलम्। अनन्तपुरनाथाय निरन्तर दयामुचे अनंत पद्मनाभाय नित्यश्रीः नित्यमंगलम्। शान्ताकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वाधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभांगं लक्ष्मीकान्तं कमलनयनं योगिभिर्ध्यानगम्यं वन्दे विष्णुं भवभयहरं सर्वलोकैकनाथं। येनेदं जगदखिलं धृतं विधात्रा विश्वं यञ्जठरगतं युगान्तकाले यो वेदानवतितमेत्यमत्स्वरूपं तं देवं शरणमहं गतोऽस्म्यनन्तं यो लोकान् सृजदनाद्यनन्तरूपो विश्वात्मा विगततमोरजोभिरीड्यः धृत्वैमां कमठवपुमेहिं सृजन्तं तं देवं शरणमहं गतोऽस्म्यनन्तं यः पृथिवीमसुरभयाद्रसातलस्था मुद्धर्तुं खुरनिकरक्षतासुरौघः
वाराहिं तनुमभजत्रयीनिवासस्तं देवं शरणमहं गतोऽस्म्यनन्तं हैरण्यं कुलिसदृढं पुरानखाग्रैर्वक्षुयः सपदि विदारययाश्चकार प्रह्लादप्रियहितनिर्कृन्नृसिंहरूपस्तं देवं शरणमहं गतोऽस्म्यनन्तं स्वरलोकस्थितिकरणायुधरित्री त्रिधा विक्रम्य च तासुरेशं भूत्वा वामनतनुरीश्वरं सुराणां तं देवं शरणमहं गतोऽस्म्यनन्तं यः छत्रं निहितपरस्वधीन सर्वं छित्त्वा तत्सतजलेन कर्मपित्र्यं चक्रे विक्रमविभवैकसम्पडीड्यस्तं देवं शरणमहं गतोऽस्म्यनन्तं यो लोकत्रयवनवहिनीमीश्वराणां मीशानो दशवरदनं व्रणे निहन्तुं रामो दाशरथीरभूदुदारवीर्यस्तं देवं शरणमहं गतोऽस्म्यनन्तं यः पृथिवीमसुरभरार्तिभङ्गुरार्ता मुद्धर्तुं मुसलहलायुधो बभूव कालन्दीकर्षणदर्शितार्तिवीर्यस्तं देवं शरणमहं गतोऽस्म्यनन्तं श्री अनन्तकृष्ण वरदराजाष्टकम् श्रीभूमिनीला परिसेव्यमान मनन्तकृष्णं वरदाख्यविष्णुम् अघोगविध्वंसकरं जनानाम् अघं हरेशं प्रभजे सदाहं तिष्ठन् स्वधिष्णे परितो विपश्यन् आनन्दयन् स्वानभिराममूर्त्या योगं हरग्रामजनान् पुनीते ह्यनन्तकृष्णं वरदेशमीडे भक्तान् जनान् पालनदक्षमेकं विभुं श्रियाश्लेष्य तनुं महान्तं सुपर्णपक्षो परिरोचमान मनन्तकृष्णं वरदेशमीडे सूर्यस्य कान्त्या सदिशे विराजत् रत्ने समालङ्कृतवेशभूषां तमो विनाशाय मुहुर्मुहुस्त्वा मनन्तकृष्णं वरदेशमीडे अनन्तसंसारसमुद्रतार नैकायितं श्रीपतिमाननाब्जम् अनन्तभक्ते परिदृश्यमान मनन्तकृष्णं वरदेशमीडे नमन्ति देवा सततं यमेव किरीटिनं गदिनं चक्रीडं तं वैखानसैः सुरभिरचन्तयन्त मनन्तकृष्णं वरदेशमीडे तनोति देवः कृपया वरान्यो चिरायुसम्भूतिमनन्तसिद्धिदां तं देवदेवं वरदानदक्ष मनन्तकृष्णं वरदेशमीडे कृष्णं नमस्कृत्य महामुनीन्द्र स्वानन्दतुष्टा विगतान्यवाचः तं स्वानुभूत्यै भवपाद्मवन्द्य मनन्तकृष्णं वरदेशमीडे अनन्तकृष्णस्य कृपावलोका दघं हरग्रामजदीक्षतेन सुसूक्तिमालां रचितां मनोज्ञा गृह्णातु देवो वरदेशविष्णुः। श्री अनंत पद्मनाभ मंगल स्तोत्रम् श्रियः कांताय कल्याण निधये निधयेऽर्थिनां श्री शेष साईनेनंत पद्मनाभाय मंगलम् शानन्दूरपुरी भाग्य भव्य रूपाय विष्णवे आनंद सिंधवे नंत पद्मनाभाय मंगलम्
हेमकूटविमानान्तः भ्राजमानाय हारिणे हरिलक्ष्मी समेताय पद्मनाभाय मङ्गलम् श्रीवैकुण्ठविरक्ताय सङ्घतीर्थाम्बुधे तटे रमया रममाणाय पद्मनाभाय मङ्गलम् अशेषचिच्चिद्वस्तु शेषिणे शेषशायिने अशेषदायिने नन्त पद्मनाभाय मङ्गलम् यत्पदं परमं सेव्यं सदा पश्यन्ति सूरयः सेनापतिमुखास्तस्मै पद्मनाभाय मङ्गलम् चतुर्मुखेश्वरमुखे पुत्रपौत्रादिशालिने समस्तपरिवाराय पद्मनाभाय मङ्गलम् दिवाकरयतीशान योगहृत्पद्मभानवे परस्मै ब्रह्मणेऽनन्त पद्मनाभाय मङ्गलम् पराङ्कुशप्रबन्धोक्ति प्रथिताय परमात्मने पूर्णाय महतेऽनन्त पद्मनाभाय मङ्गलम् वञ्चिभुवशिरोरत्न रश्मिनीराजिताङ्घ्रै वाञ्छिताखिलदायास्तु पद्मनाभाय मङ्गलम् सर्वावयवसौन्दर्य सौवर्णसुषमाजुषे सदा सम्मोहनायास्तु पद्मनाभाय मङ्गलम् योगेश्वराय कृष्णाय नरसिंहाय योगिने योगमुद्राभिरामाय पद्मनाभाय मङ्गलम् अनन्तपुरनाथाय निरन्तरदयामुचे अनन्तपद्मनाभाय नित्यश्रीः नित्यमङ्गलम् शान्ताकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वाधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभांगं लक्ष्मीकान्तं कमलनयनं योगिभिर्ध्यानगम्यं वन्दे विष्णुं भवभयहरं सर्वलोकैकनाथं येनेदं जगदखिलं धृतं विधात्रा विश्वं यञ्जठरगतं युगान्तकाले यो वेदानवतितमेत्यमत्स्वरूपं तं देवं शरणमहं गतोऽस्म्यनन्तं यो लोकान् सृजदनाद्यनन्तरूपो विश्वात्मा विगततमोरजोभिरीड्यः धृत्वैमां कमठवपुमेहिं सृजन्तं तं देवं शरणमहं गतोऽस्म्यनन्तं यः पृथिवीमसुरभयाद्रसातलस्था मुद्धर्तुं खुरनिकरक्षतासुरौघः वाराहिं तनुमभजत्रयीनिवासस्तं देवं शरणमहं गतोऽस्म्यनन्तं हैरण्यं कुलिसदृढं पुरानखाग्रैर्वक्षुयः सपदि विदारययाश्चकार प्रह्लादप्रियहितनिर्कृन्नृसिंहरूपस्तं देवं शरणमहं गतोऽस्म्यनन्तं स्वरलोकस्थितिकरणायुधरित्री त्रेधा विक्रम्यमया चतासुरेशं भूत्वा वामनतनुरीश्वरं सुराणां तं देवं शरणमहं गतोऽस्म्यनन्तं यः छत्रं निहितपरस्वधेन सर्वं छित्त्वा तत्सतजलेन कर्मपित्र्यं चक्रे विक्रमविभवैकसम्पडीड्यस्तं देवं शरणमहं गतोऽस्म्यनन्तं यो लोकत्रयवनवहिनीमीश्वराणां मीशानो दशवरदनं व्रणे निहन्तुं रामो दाशरथीरभूदुदारवीर्यस्तं देवं शरणमहं गतोऽस्म्यनन्तं
यः पृथिवीमसुरभरार्तिभङ्गुरार्ता मुद्धर्तुं मुसलहलायुधो बभूव कालन्दीकर्षणदर्शितार्तिवीर्यस् तं देवं शरणमहं गतोऽस्म्यनन्तम्। श्री अनंत कृष्ण वरद राजाष्टकम्। श्री भूमि नीला परिसेव्यमान मनंत कृष्णं वरदाख्य विष्णुम् अघोग विध्वंसकरं जनानाम् अघं हरेशं प्रभजे सदाहं तिष्ठन् स्वधिष्णे परितो विपश्यन् आनन्दयन् स्वानभिराममूर्त्या योगं हरग्राम जनान् पुनीते ह्यनन्त कृष्णं वरदेशमीडे भक्तान् जनान् पालन दक्षमेकं विभुं श्रियाश्लेष्य तनुं महान्तं सुपर्णपक्षो परिरोचमान मनंत कृष्णं वरदेशमीडे सूर्यस्य कान्त्या सदिशे विराजत् रत्ने समालंकृतवेशभूषां तमो विनाशाय मुहुर्मुहुस्त्वा मनंत कृष्णं वरदेशमीडे अनंत संसार समुद्रतार नैकायितं श्रीपतिमाननाब्जम् अनंत भक्ति परिदृश्यमान मनंत कृष्णं वरदेशमीडे नमन्ति देवा सततं यमेव किरीटिनं गदिनं चक्रीडं तं वैखानसैः-सुरभिरचन्तयन्तो मनंत कृष्णं वरदेशमीडे तनूति देवः कृपया वरान्यो चिरायुसम्भूतिमनंत सिद्धिदां तां देवदेवं वरदानदक्ष मनंत कृष्णं वरदेशमीडे कृष्णं नमस्कृत्य महामुनीन्द्र स्वानन्दतुष्टा विगतान्यवाचः तां स्वानुभूत्यै भवपाद्मवन्द्य मनंत कृष्णं वरदेशमीडे अनंत कृष्णस्य कृपावलोका दघं हरग्रामजदीक्षते न सुसूक्तिमालां रचितां मनोज्ञा गृह्णातु देवो वरदेश विष्णुः। श्री अनंत पद्मनाभ मंगल स्तोत्रम्। श्रियः कान्ताय कल्याण निधये निधयेऽर्थिनां श्री शेषशायिनेऽनन्त पद्मनाभाय मङ्गलम्। शानन्दूरपुरी भाग्य भव्यरूपाय विष्णवे आनंद सिन्धवेऽनन्त पद्मनाभाय मङ्गलम्। हेमकूट विमानान्तः भ्राजमानाय हारिणे हरिलक्ष्मी समेताय पद्मनाभाय मङ्गलम्। श्रीवैकुण्ठ विरक्ताय संघतीर्थाम्बुधे तटे रमया रममाणाय पद्मनाभाय मङ्गलम्। अशेष चिद्वस्तु शेषिणे शेषशायिने अशेषदायिनेऽनन्त पद्मनाभाय मङ्गलम्। यत्पदं परमं सेव्यं सदा पश्यन्ति सूरयः सेनापति मुखास्तस्मै पद्मनाभाय मङ्गलम्। चतुर्मुखेश्वरमुखे पुत्रपौत्रादिशालिने समस्त परिवाराय पद्मनाभाय मङ्गलम्। दिवाकरयतीशान योगहृत् पद्मभानवे परस्मै ब्रह्मणेऽनन्त पद्मनाभाय मङ्गलम्। पराङ्कुश प्रबन्धोक्ति प्रथिताय परमात्मने पूर्णाय महतेऽनन्त पद्मनाभाय मङ्गलम्। वञ्चि भुवशिरोरत्न
रश्मिनीराजिताङ्घ्रै वाञ्छिताखिलदायास्तु पद्मनाभाय मङ्गलम् सर्वावयवसौन्दर्य सौवर्णसुषमाजुषे सदा सम्मोहनायास्तु पद्मनाभाय मङ्गलम् योगीश्वराय कृष्णाय नरसिंहाय योगिने योगमुद्राभिरामाय पद्मनाभाय मङ्गलम् अनन्तपुरनाथाय निरन्तरदयामुचे अनन्तपद्मनाभाय नित्यश्रीः नित्यमङ्गलम् शान्ताकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वाधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभांगं लक्ष्मीकान्तं कमलनयनं योगिभिर्ध्यानगम्यं वन्दे विष्णुं भवभयहरं सर्वलोकैकनाथं येनेदं जगदखिलं धृतं विधात्रा विश्वं व्यञ्जठरगतं युगान्तकाले यो वेदानवतितमेत्यमत्स्वरूपं तं देवं शरणमहं गतोऽस्म्यनन्तं यो लोकान् सृजदनाद्यनन्तरूपो विश्वात्मा विगततमोरजोभिरीड्यः धृत्वैमां कमठवपुमेहिं सृजन्तं तं देवं शरणमहं गतोऽस्म्यनन्तं यः पृथिवीमसुरभयाद्रसातलस्था मुद्धर्तुं खुरनिकरक्षतासुरौघः वाराहिं तनुमभजत्रयीनिवासस्तं देवं शरणमहं गतोऽस्म्यनन्तं हैरण्यं कुलिसदृढं पुरानखाग्रैर्वक्षुयः सपदि विदारययाश्चकार प्रह्लादप्रियहितनिर्कृन्नृसिंहरूपस्तं देवं शरणमहं गतोऽस्म्यनन्तं स्वरलोकस्थितिकरणायुधरित्री त्रेधा विक्रम्य चता सुरेशं भूत्वा वामनतनुरीश्वरं सुराणां तं देवं शरणमहं गतोऽस्म्यनन्तं यः छत्रं निहितपरस्वधीन सर्वं छित्त्वा तत्सतजलेन कर्मपित्र्यं चक्रे विक्रम विभवैकसम्पडीड्यस्तं देवं शरणमहं गतोऽस्म्यनन्तं यो लोकत्रयवनवहिनीमीश्वराणां मीशानो दशवरदनं व्रणे निहन्तुं रामो दाशरथीरभूदुदारवीर्यस्तं देवं शरणमहं गतोऽस्म्यनन्तं यः पृथिवीमसुरभरार्तिभङ्गुरार्ता मुद्धर्तुं मुसलहलायुधो बभूव कालन्दीकर्षणदर्शितार्तिवीर्यस्तं देवं शरणमहं गतोऽस्म्यनन्तं श्री अनन्तकृष्ण वरदराजाष्टकम् श्रीभूमिनीला परिसेव्यमान मनन्तकृष्णं वरदाख्यविष्णुम् अघोगविध्वंसकरं जनानाम् अघं हरेशं प्रभजे सदाहं तिष्ठन् स्वधिष्णे परितो विपश्यन् आनन्दयन् स्वानभिराममूर्त्या योगं हरग्राम जनान् पुनीते अनन्तकृष्णं वरदेशमीडे भक्तान् जनान् पालन दक्षमेकं विभुं श्रियाश्लेष्य तनुं महान्तं सुपर्णपक्षो परिरोचमान मनन्तकृष्णं वरदेशमीडे सूर्यस्य कान्त्या सदिशे विराजत् रत्ने समालङ्कृतवेशभूषां
तमो विनाशाय मुहुर्मुहुस्त्वा मनंत कृष्णं वरदेशमीडे अनंत संसार समुद्रतार नैकायितं श्रीपतिमाननाब्जम् अनंत भक्ति परिदृश्यमान मनंत कृष्णं वरदेशमीडे नमन्ति देवा सततं यमेव किरीटिनं गदिनं चक्रीडं तं वैखानसैः मनंत कृष्णं वरदेशमीडे तनूति देवः कृपया वरान्यो चिरायुसम्भूतिमनंत सिद्धिदां तां देवदेवं वरदान दक्ष मनंत कृष्णं वरदेशमीडे कृष्णं नमस्कृत्य महामुनीन्द्र स्वानन्दतुष्टा विगतान्यवाचः तां स्वानुभूत्यै भवपाद्मवन्द्य मनंत कृष्णं वरदेशमीडे अनंत कृष्णस्य कृपावलोका दघं हरग्रामजदीक्षते न सुसूक्तिमालां रचितां मनोज्ञा गृह्णातु देवो वरदेश विष्णुः। श्री अनंत पद्मनाभ मंगल स्तोत्रम् श्रियः कान्ताय कल्याण निधये निधयेऽर्थिनां श्री शेषशायिनेऽनन्त पद्मनाभाय मंगलम् शानन्दूरपुरी भाग्य भव्यरूपाय विष्णवे आनंद सिन्धवेऽनन्त पद्मनाभाय मंगलम् हेमकूटविमानान्तः भ्राजमानाय हारिणे हरिलक्ष्मी समेताय पद्मनाभाय मंगलम् श्रीवैकुंठ विरक्ताय संघतीर्थाम्बुधे तटे रमया रममाणाय पद्मनाभाय मंगलम् अशेष चिद्वस्तु शेषिणे शेषशायिने अशेषदायिने अनंत पद्मनाभाय मंगलम् यत्पदं परमं सेव्यं सदा पश्यन्ति सूरयः सेनापति मुखास्तस्मै पद्मनाभाय मंगलम् चतुर्मुखेश्वरमुखे पुत्रपौत्रादिशालिने समस्त परिवाराय पद्मनाभाय मंगलम् दिवाकरयतीशान योगहृत्पद्मभानवे परस्मै ब्रह्मणेऽनन्त पद्मनाभाय मंगलम् पराङ्कुशप्रबन्धोक्ति प्रथिताय परमात्मने पूर्णाय महतेऽनन्त पद्मनाभाय मंगलम् वंचिभुवशिरोरत्न रश्मिनीराजिताङ्घ्रये वाञ्छिताखिलदायास्तु पद्मनाभाय मंगलम् सर्वावयवसौन्दर्य सौवर्णसुषमाजुषे सदा सम्मोहनायास्तु पद्मनाभाय मंगलम् योगेश्वराय कृष्णाय नरसिंहाय योगिने योगमुद्राभिरामाय पद्मनाभाय मंगलम् अनंतपुरनाथाय निरंतर दयामुचे अनंत पद्मनाभाय नित्यश्रीः नित्यमंगलम् शान्ताकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वाधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभांगं लक्ष्मीकान्तं कमलनयनं योगिभिर्ध्यानगम्यं वन्दे विष्णुं भवभयहरं सर्वलोकैकनाथं येनेदं जगदखिलं धृतं विधात्रा विश्वं व्यञ्जठरगतं युगान्तकाले यो वेदानवतितमेत्यमत्स्वरूपं
तं देवं शरणमहं गतोऽस्म्यनन्तं यो लोकान् सृजदनाद्यनन्तरूपो विश्वात्मा विगततमोरजोभिरीड्यः धृत्वैमां कमठवपुमेहिं सृजन्तं तं देवं शरणमहं गतोऽस्म्यनन्तं यः पृथिवीमसुरभयाद्रसातलस्था मुद्धर्तुं खुरनिकरक्षतासुरौघः वाराहिं तनुमभजत्रयीनिवासस्तं देवं शरणमहं गतोऽस्म्यनन्तं हैरण्यं कुलिसदृढं पुरानखाग्रैर्वक्षुयः सपदि विदारययाश्चकार प्रह्लादप्रियहितनिर्कृन्नृसिंहरूपस्तं देवं शरणमहं गतोऽस्म्यनन्तं स्वर्लोकस्थितिकरणायुधरित्री त्रिधा विक्रम्यमया चतासुरेशं भूत्वा वामनतनुरीश्वरं सुराणां तं देवं शरणमहं गतोऽस्म्यनन्तं यः छत्रं निहितपरस्वधीन सर्वं छित्त्वा तत्सतजलेन कर्मपित्र्यं चक्रे विक्रमविभवैकसम्पडीड्यस्तं देवं शरणमहं गतोऽस्म्यनन्तं यो लोकत्रयवनवहिनीमीश्वराणां मीशानो दशवरदनं व्रणे निहन्तुं रामो दाशरथीरभूदुदारवीर्यस्तं देवं शरणमहं गतोऽस्म्यनन्तं यः पृथिवीमसुरभरार्तिभङ्गुरार्ता मुद्धर्तुं मुसलहलायुधो बभूव कालन्दीकर्षणदर्शितार्तिवीर्यस्तं देवं शरणमहं गतोऽस्म्यनन्तं श्री अनन्तकृष्ण वरदराजाष्टकम् श्रीभूमिनीला परिसेव्यमान मनन्तकृष्णं वरदाख्यविष्णुम् अघोगविध्वंसकरं जनानाम् अघं हरेशं प्रभजे सदाहं तिष्ठन् स्वधिष्णे परितो विपश्यन् आनन्दयन् स्वानभिराममूर्त्या योगं हरग्राम जनान् पुनीते अनन्तकृष्णं वरदेशमीडे भक्तान् जनान् पालन दक्षमेकं विभुं श्रियाश्लेष्य तनुं महान्तं सुपर्णपक्षो परिरोचमान मनन्तकृष्णं वरदेशमीडे सूर्यस्य कान्त्या सदिशे विराजत् रत्ने समालङ्कृतवेशभूषं तमो विनाशाय मुहुर्मुहुस्त्वा मनन्तकृष्णं वरदेशमीडे अनन्तसंसारसमुद्रतार नैकायितं श्रीपतिमाननाब्जम् अनन्तभक्ते परिदृश्यमान मनन्तकृष्णं वरदेशमीडे नमन्ति देवा सततं यमेव किरीटिनं गदिनं चक्रीडं तं वैखानसैः मनन्तकृष्णं वरदेशमीडे तनूति देवः कृपया वरान्यो चिरायुसम्भूतिमनन्तसिद्धिदां तं देवदेवं वरदानदक्ष मनन्तकृष्णं वरदेशमीडे कृष्णं नमस्कृत्य महामुनीन्द्र स्वानन्दतुष्टा विगतान्यवाचः तं स्वानुभूत्यै भवपाद्मवन्द्य मनन्तकृष्णं वरदेशमीडे अनन्तकृष्णस्य कृपावलोका दघं हरग्रामजदीक्षतेन सुसूक्तिमालां रचितां मनोज्ञा
गृह्णातु देवो वरदेश विष्णुः। श्री अनंत पद्मनाभ मंगल स्तोत्रम्। श्रियः कांताय कल्याण निधये निधयेऽर्थिनाम्। श्री शेष साईनेनंत पद्मनाभाय मंगलम्। शानन्दूरपुरी भाग्य भव्य रूपाय विष्णवे आनंद सिंधवेनंत पद्मनाभाय मंगलम्। हेमकूट विमानान्तः भ्राजमानाय हरिणे हरिलक्ष्मी समेताय पद्मनाभाय मंगलम्। श्री वैकुंठ विरक्ताय संघतीर्थाम्बुधे तटे रमया रममाणाय पद्मनाभाय मंगलम्। अशेष चिद्वस्तु शेषिणे शेषसायिने अशेषदायिने नन्त पद्मनाभाय मंगलम्। यत्पदं परमं सेव्यं सदा पश्यन्ति सूरयः सेनापति मुखास्तस्मै पद्मनाभाय मंगलम्। चतुर्मुखेश्वरमुखे पुत्रपौत्रादिशालिने समस्त परिवाराय पद्मनाभाय मंगलम्। दिवाकरयतीशान योगहृत् पद्मभानवे परस्मै ब्रह्मणेऽनन्त पद्मनाभाय मंगलम्। परांकुश प्रबन्धोक्ति प्रथिताय परमात्मने पूर्णाय महतेऽनन्त पद्मनाभाय मंगलम्। वंचि भुवशिरोरत्न रश्मि नीराजितांघ्रये वाञ्छिताखिलदायास्तु पद्मनाभाय मंगलम्। सर्वावयव सौन्दर्य सौवर्ण सुषमाजुषे सदा सम्मोहनायास्तु पद्मनाभाय मंगलम्। योगेश्वराय कृष्णाय नरसिंहाय योगिने योगमुद्राभिरामाय पद्मनाभाय मंगलम्। अनन्तपुरनाथाय निरन्तरदयामुचे अनन्तपद्मनाभाय नित्यश्रीः नित्यमङ्गलम्।